नमस्कार, प्रणाम। हम गोलू राजा आप सबके प्रणाम करतनी। और देखी कोरोना महामारी से पूरा दुनिया परेशान बा। और आज एक बार फिर हम ये वीडियो एगो सब खातिर भेज रहल बानी गीत के माध्यम से कि एगो सखी अपना सखी से पूछा तारी कि ये सखी तहार पति दिल्ली में नौकरी करे गई रहन आ कोरोना के देखो तारू कि कितना भारी संकट आइल बा देश में, तो तार पति देव कहाँ बाड़े, आखिर सुरक्षित बाड़न कि ना, का खबर बा तनी बताओ। तो देखी उ सखी अपना सखी के जवाब दे के गीत के माध्यम से का कहतरी। और ये वीडियो हमारा अच्छा लगी तो ज़रूर शेयर करब और माता रानी करस कि कोरोना से जल्दी हमनी के छुट्टी मिले और पूरा हमारा देश सुरक्षित रहे। धन्यवाद। कि आवताड़े पैदल चल के, आवताड़े पैदल चल के दिल्ली से हमर सोनावा साखिया, तो जुलुम कैलस हो करोनावा ए सखिया, जुलुम कैलस हो करोनावा ए सखिया। बंद भइल फैक्ट्री, बंद भइल रोजगार हो, आ पिया परदेसिया लौटी आवेलन बिहार हो। कि बंद भइल फैक्ट्री, बंद भइल रोजगार हो, आ पिया परदेसिया लौटी आवेलन बिहार हो। कि बाटे नया छूता देश के, बाटे नया छूता देश के, कि बाटे नया छूता देशा वाके कोना कोना ए सखिया, जुलुम कैलस हो करोनावा ए सखिया, जुलुम कैलस हो करोनावा ए सखिया। कि मचल हाहाकार बाटे दुनिया जहान में, आ इंडिया अमेरिका स्पेन आ जापान में। मचल हाहाकार बाटे दुनिया जहान में, इंडिया अमेरिका स्पेन आ जापान में। कि ललन भोजपुरी गोलू, ललन भोजपुरी कौन कैलस जादू टोना रे सखिया, जुलुम कैलस हो करोना ए सखिया, जुलुम कैलस हो करोना ए सखिया। कि आवताड़े पैदल चल के दिल्ली से हमर सोनावा ए सखिया, तो जुलुम कैले बा करोनावा ए सखिया, जुलुम कैलस हो करोनावा ए सखिया। धन्यवाद। ये वीडियो के जरूर शेयर करब।